चढ़ के अइला हो कि तारा बहिन के सोटा मारो ना मामा कि कहल सफारी से आई ठेला को बोलता नहीं बा दुल्हा सरकार के और कर काबाजी दिखाई सब का कलियल बरे का कलियल बरे सब हो बाल्टी देख ले कहां बा हई हो देख ले पहले बा है लइका के बाल्टी हो हां इने पानी केने से भराई हो एकर दोनों ओरी सब अभी पैक कर बोल बा हां हाय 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 छिपड़ी दिखाओ रे छिपड़ी दिखाओ ओही का बाप रे ओ में देखल जाते कोई से छेद बा वो तो इस सारा हाथ बहुआ के ठोक देले बा अरे ओ में लाता ठूसल बना तो वो छेद बा हाय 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 एको टकानी के झोल भीतर अरे हाय देख ले करछुल बताई ये आइटम नंबर 4 कलछुल हो बताई ये करछुल हो रे साफ एक ये तो बुझाता नो क्या करछाल हो साफ एकरी बहिनिया के ठोक देले बारस बबुआ के हमार साथी लोग का करे जानते नहीं ई बॉम्बे से है बाबू तिलक चढ़ेला और तिलक जाला तो नाश्ता पानी के चलेला सखी लोग गाली का ऐसा कि तनी पढ़ लो भाई नाश्ता के डिब्बा मिनट हमरा के दे दी और वहां के 1 घंटा ज्यादा गवा दे हां ठीक बा कमेटी से अनुरोध 15 मिनट मिल जाई ताकि हई करा दी हम हां कि तनी पढ़ लो हई मिठाई के डिब्बा को ये तमारो लिखल बा सुमारो लिखल बा हई वाला नामा के 10 गो अरे भतारो लिखल बा ये दुल्हा सरकार के तिलक चढ़ेला ये कहां छपाई रहे लोग के धक लिया बस तो हमरा के तिलक चढ़ला के बाद सखी लोग चुमावन के विधि आ जाला चुमावा हां चुमाई खाती सखी ने चलता जी हां बाबू चलो कौन आइले कि भाई लड़का के मौसी जाते कौन है हमना रोको सर बाहर से आवता नहीं रुक अरे बाथरूम लग अरे हां वो कहना है रे हट ना हां लड़का के चुमाई खाती लड़का के मौसी चलते ना मौसी अरे अब फुआ ऊपर पड़ जाते बोला फुआ पहले ना पहले पुरानिया से शुरू होला आए लोग ये सबसे पहले कि मौसी चुमेले मौसी का मांगे अरे हाय पूरी फुआ सुतल होएगा के जगह तो 2 दिन से खटत नहीं लोग मेहनत करल बा आओ आई तो लइका के चुमा दी आई कि मौसी चुमेले मौसी का मांगे पर
तबीयत खराब चलता हमार तबीयत खराब चलता दवाई खा के कैसे चुमा ले भाई देखी भाई लड़का का मामी चलते हाय हाय अरे लड़का का मामी तो खोले पिए पिए गोटा पिए नहीं बने के लिए का खाइए ए बाबू वो का खालू हो पुलिस मानो की चल कि आगे से चूमई हो मामी पीछे से चूमई हो बापरे हमारा बढ़िया नौकर भौजाई दिया लड़की के आय हाय गोरखी हां भाई देखी दूल्हा सरकार के बड़ा बढ़िया भौजाई बा किसी और का है फिलहाल इस पर लाइन के मत मारो अरे अब लाई आओ अरे आओ कि फलानवा भूखे चुमे जौनी दी रे भाई फलानवा बहु मौका से छुआई बिया रे माई फलानवा भूखे चुमे जौनी दी रे फलाना भाई गोरू से ही रोहा में जाए स्कूलिया लड़का आवेला कॉपी पकड़ो देखी होई अब कौन समय रही रे आ तू गुड़िया बंधी के छुअल का मारू ना चुमाइबू दांत ताले से आई भाई का है चुमान भइला के बाद धान हड्डी बटा जाला बेटिया पक्ष में हने मारो के कार्यक्रम होला गाड़ी लोग सखी लोग कि उतारत चैतवाए पापा चढ़ल बनसी के कटी है पापा चारी बसवा बड़ी होए पापा चारू चारा माटी करे जाता कहता है कि कहवा के पियर माटी कहाँ के ये दूगो दल हो जाला जब माटी उठी कोरा जाला तो बुढ़िया दल वाला अलग गावेला आ नायका दल वाला का गावेला कि सैया हो ऐसा छोट कोना मरलो खिच के गाल में
सट गईनी देवाल में किसना हो सब बाकी कोयला के बाद हल्दी की विधि आवेला हल्दी हम चाहत कि जे बा हां ध्यान एटा हल्दी के देख लागेला आ सब कोई के ई करे के चाहिए चढ़ावे के चाहिए हल्दी सखी लोग आवे का कि सोने के कचोरिया कचिरे हरदी दुल्हा बड़ा गील बड़े है ना आप कवर मिल रहा है बा तुरंत माई से कह दे अंगना लिख के रखा था